हाय अंकल। के हई पहचान लालू हमके? अंदर आवा। हम कैसे भूल सके नहीं रहुआ लोगन के। माई कहाँ बानी? मिले के बा हमरा के। एजा बड़ी आहा के भाई आजकल दिखत नहीं खे। हम एजा 3 महीना ना रहनी। अच्छा एजा ना रहली। हम बेंगलोर रहनी अपन बहन के साथ। कुछ भइल का? ना ही ऐसे ही गइल रहनी ओकरा तंग करे खातिर। हर काम कैसे चलता? हम बेंगलोर जात रहनी तब छूट अरे गइल। का हो गइल? हम एक जगह काम करे से बोर हो जाये तो पंछी की तरह घूमे निकल गई नी। अच्छा फैसला लेनी। हाँ तो हाँ। एक के पिसबा दुनिया में। हाँ थैंक यू। अरे फ्लिक्स कहाँ बा? और कहाँ जाई? घर में ही बैठल बा। अबे तक उठला ना। ओकरा पास काम नहीं खे। तोहरा मालूम नहीं खे ऊ काम पे जाप छोड़ देला। वो हमरा जैसा बनत बा का? जब से वो लड़की के शादी हो गइल बा तब से वो रूम में ही बंद रहेला और तो और केहू से बात भी ना करेला। हाँ ऊ रानो से ब्रेकअप कैला का भइल? ई 3-4 महीने से ऐसा ने बा। हमके कारण ना मालूम बा। तू जाके पूछला। ठीक बा हम जाके पूछा तानी। हमके पूछे के पड़ी। हम तोरा खातिर चाय लाई। नहीं हमरा के ना चाहिए। हैं ऐसे ही लड़की ना। ओह तू हो? हाँ हम बनीता। आजा। ई का मंदिर बा? ऐसन लागता जैसे हवन भइल बा। पूरा धुआं। हाँ ई का हालत बना के रखल बा तू? ऊ लड़की से ब्रेकअप हो गइल बा का तोहार? बतईबा का हमके? बतावे के बा तो बता सकेला। ऐसा ने कुछ जे सफाई रखे के कहा था ई ओकर कमरा बा। हे भगवान। अरे ई का बा? खिड़की बंद बा। बिल्कुल शमशान बना के रख देले बा। ये सब करे की जरूरत नहीं के प्लीज जानकी प्लीज। चुप रहा। रह देना। अकेले रह दी। अरे some memories are like that. We must move on from there. We must. ना होला यार। पता बा। चला थोड़ा बाहर जाके आवतानी। मूड अच्छा हो जाई। अगर एजा बैठब तो और डिप्रेशन हो जाई। इला पहन ला। ई तुम्हारे शर्ट बना। उदास में थोड़ा बड़ा तो हो गइल बा लेकिन अच्छा लागत बा। अच्छा हंसल जाने ला। हंसे की कोशिश करा वरना भूल जाइबा। चाबी कहाँ बा? हाँ उधर। आवा।